रायपुर सर्किट हाउस म चलत कलेक्टर कॉन्फ्रेंस के दूसर दिन मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पर्यटन ले करिस शुरुआत। सरकार के फ्लैगशिप परियोजना राम वन गमन पर्यटन परिपथ म होटल के व्यवस्था जोड़े ल कहिस। उहें, धमतरी के गंगरेल डैम म आईलैंड विकसित करे के दिहिस निर्देश। मोहला मानपुर म पुलिस के लाठीचार्ज करे जाय ले गुस्साए ग्रामीण मोहला थाना के आगू स्टेट हाईवे म देर रात करिन चक्का जाम। ग्रामीण मन एसडीओपी अउ सब इंस्पेक्टर ऊपर कार्रवाई के करिन मांग। सरस्वती विसर्जन के दौरान ग्रामीण अउ पुलिस वाहन के चालक के बीच होए रहिस विवाद। बलौदाबाजार के पलारी पुलिस ह ग्राम खैरी म छापा मार के बड़े मात्रा म हाथ ले बने शराब जब्त कर 2000 किलो महुआ पास करिस नष्ट। खेत के अंदर बनाए जावत रहिस महुआ शराब। शराब बनाए के सामान के संग दू गैस सिलेंडर, भट्ठी बरामद। छापा के भनक लगत ही आरोपी होइन फरार। बिलासपुर के पुराना बस स्टैंड म एक मानसिक रूप ले विक्षिप्त दिव्यांग ल दू लोगन रोड म घसीट घसीट के करिस पिटाई। वीडियो म साफ देखे जा सकत हे के कइसे लोगन झुंड बना के एक अपाहिज के लात ले बेरहम तरीका ले करत हे पिटाई। धमतरी म मवेशी खरीद के घर ले जावत एक किसान ल दू दंतैल हाथी मन कुचल के उतारिस मौत के घाट। रेंजर महादेव कन्नौजे बताइस के किसान महेश दीपक भोका के रहिस रहइया। उहें, एक महिला स्वास्थ्य कर्मी के स्कूटी छोड़ के भागे म बांचिस जान। पैगंबर ए इस्लाम मोहम्मद साहेब के यौमे पैदाइश के दिन जश्ने ईद मिलादुन्नबी मनाए गइस अकीकत अउ जुलूस के संग। कई सामाजिक संगठन जुलूस के तहे दिल ले इस्तेकबाल कर सांप्रदायिक एकता के दिहिस परिचय। बस्तर सांसद दीपक बैज के बहन सड़क हादसा के होइस शिकार, गंभीर हालत म रायपुर करे गइस रेफर। बता दन, अनीता पोयाम धनोरा ले वापिस जावत रहिस जगदलपुर। दुर्घाट म अनियंत्रित होके पलट गइस स्कॉर्पियो। डोंगरगढ़ के टिकरापारा वार्ड नंबर 3 निवासी रेलवे कर्मचारी विजय नेताम के खुदकुशी मामला म पुलिस ह जांच करिस तेज। सुसाइड नोट म विजय नेताम ह शहर के नामी लोगन ऊपर प्रताड़ित करे जाय के लगाए हे आरोप। प्रताड़ना ले तंग आ रेलवे कर्मी ह फांसी लगा के दिए रहिस जान। अउ बलौदाबाजार के सिमगा ग्राम चक्रवाय म शिवनाथ नदी म बने एनीकट म नहाए गए डूबिस एक युवक। सिमगा पुलिस मौका म पहुंच ग्रामीण के मदद ले करत हे तलाश।